छत्तीसगढ़ के मड़ई मेला के धूम। जय जोहार संगवारी मन, स्वागत हे आपके अपन पसंदीदा न्यूज चैनल मोर छत्तीसगढ़ न्यूज में। मैं हों काव्या। त संगवारी हो, अभी हमर छत्तीसगढ़ में मड़ई मेला के सीजन ह पूरा शबाब म हे। बस्तर ले लेके सरगुजा तक गली गली में मांदर के थाप अउ शहनाई के गूंज सुनाई देवत हे। आज हम बात करबो कि आखिर काबर ये साल के मड़ई मेला ह सोशल मीडिया में अतका वायरल होवत हे। त संगवारी हो, बस्तर के पारंपरिक मड़ई हो या राजनांदगांव के मेला, आज के वायरल वीडियो में हमर धरोहर साफ दिखत हे। अंगेर देव के पूजा अउ डोरी देव के आशीर्वाद ले शुरू होवइया ये मेला मन में आज के जवान लइका मन घलो अपन संस्कृति ला सहेज के आगू बढ़त हे। कर्मा, ददरिया अउ रेला नाच के अइसे रंग जमे हे कि विदेशी सैलानी घलो झूम उठे हे। ये बार वायरल होए के सबले बड़े कारण हे छत्तीसगढ़ी गौरव। लोगन मन फेसबुक, इंस्टाग्राम अउ व्हाट्सएप में "प्राउड टू बी छत्तीसगढ़ी" लिख के वीडियो ला शेयर करत हे। शासन डहर ले होवइया लोक महोत्सव मन ला घलो ये मन एक नवा पहचान देही। अब हमर गांव के मेला ह अंतर्राष्ट्रीय स्तर में चर्चा के विषय बन गे हे। गांव के सियान मन के कहना हे कि मड़ई मेला सिर्फ मनोरंजन नोहे, बल्कि ये हमर आपसी भाईचारा अउ मेल मिलाप हे। यही बहाने हम अपन पुरखा मन के परंपरा ला जीवित रखथन। तो संगवारी हो, आपन मन ला ये वीडियो कैसे लागिस, कमेंट करके जरूर बताहू। अउ अगर आपके गांव में मड़ई मेला होवत हे, तो वीडियो ला हमर संगे साझा करहू। छत्तीसगढ़ संस्कृति नवा नवा खबर बर देखत रहू मोर छत्तीसगढ़ न्यूज ला। जय छत्तीसगढ़।